Welcome to today's class. Good morning पिला माने आज रो क्लास को तुम मानकु स्वागत. So my dear students, in this class we will be learning the chapter 1 double vowel sound with H and that is the I sound with silent E. आज हम तुम chapter 1 double vowel sound रो the I sound with silent E माने एमिति गोटे वर्ड थिबो जोथरे कि I थिबो E थिबो एवं सेठी E ता साइलेंट हे जिवो. ठीक अछि. आर क्लास ठीक आम कि एमती ही पढ़ी तो ये क्लास रे आम ठीक किसी एमती ही पढ़ा जोटि कि आई साउंड टाक माने उच्चारण बा प्रोनाउंसिएशन करा जिवो एवं ई साउंड टा सेठी साइलेंट रहबो. ठीक अछि. सो माय डियर स्टूडेंट्स, लेट्स मूव द वर्ड वन बाय वन. तो फर्स्ट इज लाइन. एल आई एन लाइन. एटी कोन ई टा सामान पूरा साइलेंट हैला. एल आई एन लीन नो लाइन माने एटी आई टा प्रोनाउंसिएशन करा जिवो. ठीक अछि. तापर नाइन ई साइलेंट नाइन. तापर काइट के आई टी काइट. तापर ला टाई टाई टी आई टाई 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 नो टाई टी आई टाई. ठीक अछि. एटी ई साइलेंट. तापर भाइन भी आई एन भाइन भाइन एटी हला ई साइलेंट भाइन हला. भिन्नी नो भी आई एन भिन्नी नो भाइन ई साइलेंट. तापर टाइम टी आई एम टाइम ई साइलेंट. तापर फाइन ई साइलेंट. ठीक अछि. सब तरह ई साइलेंट. तापर राइट ई साइलेंट आर आई डी राइट ई साइलेंट. ठीक अछि. सो स्टूडेंट्स तुम को जते एमिति किछि वर्ड आसीबो तो तुम तो एमिति प्रोनाउंसिएशन करिवो कि जोठी कि आई टा उच्चारित होथिबो जेमिति कि हला लाइन आ जेति ई टा साइलेंट रहथिबो माने ई वर्ड टा सेठी प्रोनाउंसिएशन बा सठिक उच्चारण करा जिवोनी. ठीक अछि. तबे पिले चालो एबे जिवा फोनेटिक ड्रिल साउंड को. फोनेटिक ड्रिल माने म कहितली फोनेटिक ड्रिल माने हला सठिक शब्द उच्चारण को फोनेटिक ड्रिल बोली कहआ जाय. ठीक अछि. तेबे चालो आमे जिबा आबे फोनेटिक ड्रिल साउंड को. डाई डी आई ई डाई ई साइलेंट. डाइन डी आई एन ई डाइन ई साइलेंट. बाइट बी आई टी ई बाइट ई साइलेंट. फाई एफ आई ई फाई ई साइलेंट. फाइन एफ आई एन ई फाइन ई साइलेंट. साइट सी आई टी ई साइट ई साइलेंट. लाई एल आई ई लाई ई साइलेंट. लाइन एल आई एन ई लाइन ई साइलेंट. लाइट एल आई टी ई लाइट ई साइलेंट. पाई पी आई ई पाई ई साइलेंट. माइन एम आई एन ई माइन ई साइलेंट. माइट एम आई टी ई माइट ई साइलेंट. टाई टी आई ई टाई ई साइलेंट. थीन टी एच आई एन ई थीन ई साइलेंट. थिनी नुह टी एच आई एन ई थिनी नुह थीन टी एच आई एन ई थीन दैट इज ई साइलेंट. राइट राइट आर आई टी ई राइट ई साइलेंट. सो माय डियर स्टूडेंट्स तुम मान को जते एमिति किछि वर्ड आसीबो जोठी कि आई आ ई थिबो एवं तार प्रोनाउंसिएशन एमिति थिबो कि तुमको आई साउंड को सठिक उच्चारण बा प्रोनाउंसिएशन करिया को पड़िबो एवं सेतरे ग्रेजुअली ई साउंड साइलेंट रहबो. ठीक अछि. सो माय डियर स्टूडेंट्स यू हैव टू राइट द वर्ड्स प्रेजेंट इन योर बुक दैट इज पेज नंबर 10 at least 5 times in your copy. You have to pronounce the word like me. You have to remember the spelling. You have to remember the pronunciation. तुम मानकु स्पेलिंग मन रखा पड़ो भल से प्रोनाउंसिएशन भी भल से मन रखा पड़ो. जिते बड़े मु टेस्ट नेबी डिटेक्शन नेबी नहले प्रोनाउंसिएशन टेस्ट नेबी तुम मानकु ठीक ठीक पूरा स्पष्ट भाव उच्चारण एवं तुमको सब स्पेलिंग आसा दरकार. सो माय डियर स्टूडेंट्स, आई होप यू एंजॉयड टुडेस क्लास. We will meet in the next class with a new sound. Till then, take care of yourself and bye bye.